त ए दे संगवारी हो, हमर बारी के एक ठा बहुत ही बढ़िया चीज आप मन ला मैं दिखाहूँ, जेखर अभी रेट हाई फाई हे, एकदम हाई फाई कहे जाए त 600 रुपया किलो। अब 600 रुपया का चीज ह मिलत हे संगवारी हो, का चीज ह मिलत हे, है ना? त ए दे हमर बारी के पिहरी, मशरूम, पुटू भी कहिथे एला, अउ पिहरी भी अउ मशरूम भी संगवारी हो। ए देखा, एखरे चलत हे 600 रुपया किलो। ओ दिन हम बिलासपुर म लेबो कहिके रुके रहेन, त 600 रुपया जब किलो कहिस ना, त हमन नइ लेन, काबर के हमर बारी म भी निकलथे कहिके। काही नइ निकलत रहिस, लेकिन अभी जेन उमस अउ गर्मी पड़िस ना, तेखर कारण निकलिस हे। अउ वो आज एखर करे हमन ह तीन साग खा डरेन संगवारी हो, पिहरी के, है ना? त देखा, देख के तो बहुत खुशी लगत हे, ला देखत हव त बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, है ना? खाए म भी बहुत स्वादिष्ट रहिथे, जेखर कोई सीमा नइ हे। अब जेन खाए हे तेन मन जरूर जानत हो संगवारी हो एला, है ना? त आवा भांची भांचा हो, आज पार्टी करबो एखरे मशरूम के। यह दे संगवारी हो, देखा मशरूम, आहा हा हा, अति सुंदर। ए ह संगवारी हो, अभी अगर कल तक अउ रहन देते ना, त बहुत बड़े छाता हो जतिस, छतनार हो जतिस, अउ बड़े हो जतिस ह। लेकिन कल के वेट नहीं करेन, काबर कि कल हमन ह कहीं जाने वाला हन। एहर सस्पेंस हे, कहाँ जाबो तेन ह अभी तय नहीं होए कहत हे अम्मा ह, लेकिन जाबो जरूर, कहूँ भी होए, लेकिन कल जाना हे। ठीक हे संगवारी हो, कमेंट करहा आप मन ला, हमन जरूर बताबो कहाँ जावत हन तेन ला, अउ वीडियो भी शेयर करबो आप मन के साथ। अरे तुहर मामी ह लग गे हे तैयारी मा, प्याज आलू डाल के बनाही बढ़िया। एला सोझे प्याज म भी बना सकथा संगवारी हो, लेकिन आलू भी अगर थोड़ा बढ़ाना हे त सब्जी ला आलू भी डाल सकथन, है ना? काहे के है ना, एला बनाबो ना तहले एखर कम हो जथे संगवारी हो। जैसे एक लाल भाजी ल बनाथन त जादा ले रहिथन तब भी थोड़ा से हो जथे ना, पचक जथे, वइसने हूँ ह कम हो जथे संगवारी हो पिहरी ह। त कइसे लगत हे अम्मा? बने लगत हे। बने लगत हे ना पिहरी ल देख के? त केतेक भाव रहिस एखर? बिलासपुर ले आए त कलेक्टर ऑफिस में रुके रहे, ले लेबो उइसे कहिके। त वो छोटे छोटे रहे अउ बिल्कुल गुठलू असन असन, 600 रुपया किलो। ओहा दे संगवारी हो, देख लेवा। त भई के नहीं लेवन, इसे कहिके आ गए। त एखर 600 रुपया किलो हे। अब एखर रेसिपी शेयर करही मामी ह तुहर। ठीक हे संगवारी हो, ए हरे बड़े वाला, ए ह माई ए कहत हे अम्मा ह। अहू मन ह उसने होय रहितिस संगवारी हो, ई मन ह अगर एक दिन वेट करतेन न, कल सबेरे अगर तोड़तेन त ह अइसने होतिस। ए दे देख लेवा, बड़े बड़े, है ना? त एखर रेसिपी तुहर मामी ह देखाही संगवारी हो। पटकबे त कीड़ा उड़ा खुसरथे, त निकल जाथे। धनिया मन म वो अउ बड़का होतिस, ओतके बड़े कम, बड़े बड़े हाँ, ये मन होतिस, हाँ, ये बड़का होतिस, ये माई ये त पहली के त ये ज्यादा बड़े हो जातिस। कोन कोन खाता पैरा पिहरी बताहा कहिके कहिहा वीडियो बनाहा त खींच के रख ले। बाकी वो ध्यान नहीं दिस, ओतका कन ला देखिस त पहले मोबाइल धरे खींच लो कहिके। अम्मा मन ह रहे त रोज निकले, रोज रांधे कर संतोषी हमर बर, इसे कहे। बिल्कुल ना, कोई बारी कोती जान मत देना। त एदे ला पीस के ले लाइस संगवारी हो, लहसुन अउ जीरा ला। त एला दू तीन पानी संगवारी हो धोए हन पिहरी ला अच्छे से, बढ़िया से एला तीन पानी धोए हन संगवारी हो। ए हरे आलू, जिसको हम लोग पातर पातर पौल लिए हैं। अब डालबो तेल संगवारी हो। ये दे, डाल डरेन तेल अपन स्वाद अनुसार। तेल ला थोड़ा गरम होन देबो संगवारी हो। तब डाल देबो प्याज ला, गरम हो गे तेल ह। अब थोड़ा चम्मच चला देबो संगवारी हो। एखर पहिली अउ कभू बनाए रहे नानू? नइ बनाए रहे ना अपन मइके म? नहीं बनाए। इहें बनात हस? त इहें के आए ले संगवारी हो, तुंहर मामी ह आधा से जादा साग ला खाए ल सीखे हे। ओखर पहिली अपन मइके म नइ खात रहिसे, है ना जी? अउ बनाए ला भी इहाँ आके बहुत कुछ ला सीख गे हे। फरा हे, चीला हे, मैं तो सोचे नइ रहें, लेकिन बना डरथे अउ बढ़िया बनाथे। अइसे नहीं के चल ठीक हे, काम चला, वइसना नहीं, बहुत अच्छा बनाथे। अब डाल देबो आलू ला संगवारी हो, काबर कि आलू के भुंजाई थोड़ा ज़्यादा लगही ना, ओला पके में थोड़ा लेट लगही, तेखर कारण आलू ला डाल दिए। त एदे संगवारी हो, एक साइड खाना बनाए बर भी चढ़ा दिए हे नानू ह, काबर कि पानी बादर के बेरा हो गे हे, तेखर कारण लाइट के भरोसा नइ हे ना। तब थोड़ा एला देख लेथन। चटकत रही त चम्मच अइसने चला ले ह संगवारी हो, है ना। त हमन संगवारी हो पिहरी ला भी चिक चिक के खा सकथन, ओखर टेस्ट एतका ज़्यादा रहिथे के चटनी टाइप के भी चिक के भी खा सकथन ओला, काबर के बहुत अच्छा स्वाद रहिथे संग। त ओला चिक चिक के भी हमन खा सकथन संगवारी हो, बहुत ही अच्छा ओखर टेस्ट रहिथे, है ना। त चला आप मन ला देखात हवं मैं ह अउ ओखर रेसिपी ला, है ना। आलू ह हो गे संगवारी हो, अब एमा डाल देबो हमन ह पिहरी ला, मतलब पुटू या फिर मशरूम, जेन भी कहि देवा, है ना। त पिहरी ला डाल दिहन संगवारी हो एमा हमन ह। अब एला मिला लेबो अच्छे से। त एदे मिला लिए हन संगवारी हो एला, है ना। अब थोड़ा पकेन देबो एला। त एला पानी वानी एमा नइ डाला संगवारी हो, एहा अपने एमा पकथे, है ना। पानी मत डालहा भूल के भी। त देखा संगवारी हो, पानी नइ डाले हन, तभो ले ह अपने पानी निकाल लिस ना, त एमा पानी नइ डालना हे। पानी डालबो त फलफला जही जइसे, त एमा पानी नइ डालना हे। त कम आंच म ही पकाना हे संगवारी हो, ठीक हे। ठीक हे संगवारी हो। त आटा काखर बर हे? पापा बर। रोटी खाही? टाइम में रोटी खाथे अउ सुबह चावल खाथे। रात के का खाथे? रोटी। अउ सबेरे? चावल। भात। भात। त एदे संगवारी हो, धीरे धीरे एखर पानी ह कम होत जात हे, है ना। अउ थोड़ा भी कम होही, थोड़ा भी एला इसने छोड़ देथन। त अभी हमन गैस के ताव ल थोड़ा बढ़ा दिए हन, ताकि थोड़ा जल्दी सोखी, है ना। तब एतके पान म संगवारी हो डाल देबो लहसुन के पेस्ट अउ जीरा के, जेन पीसे रहेन तेन ला। अउ गैस के फ्लेम ला कम कर दिए हन। अब डालबो एमा नमक, अब डालबो एमा हरदी, अब एमा डाल देबो मिर्चा पाउडर संगवारी हो, अब डाल देबो धनिया पाउडर, अब एमा डालबो संगवारी हो मसाला, रुचकर मसाला, चटकदार बढ़िया मसाला रहिथे। मैं चिकन म ही मसाला ल उपयोग करथंव। त स्वाद अनुसार एदे डाल दिएन मसाला ला। अब सब ला मिक्स कर लेबो संगवारी हो अच्छे से। त एदे मिला लिए हन संगवारी हो, अब थोड़ा भुंजाइन देबो मसाला ला, है ना। त संगवारी हो, पिहरी साग कइसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताहा। अउ का का कहिथा, अब तीन ठन तो मैं जानत हव, जेन मशरूम, पिहरी, पुटू अइसे बोलथे तेन ला, अउ ओखर अलावा अउ कुछ बोलत होहा तेनो ल बताहा संगवारी हो, है ना। अउ खाए म कइसे लगिस, अउ खाए होहा तेनो ल बताहा। वइसे तो बहुत बढ़िया लगथे, अंडा, मछरी, चिकन ले तो मोला बेस्ट लगथे भाई ओहा, है ना। वेज म बहुत अच्छा सब्जी रहिथे संगवारी हो, ट्राई करके जरूर देखा। लेकिन अइसे अगर खरीदा तो ओखर 600 रुपया किलो हे, बहुत महंगा हे संगवारी हो, है ना। त वो हमर बारी म निकलथे, त वही एक दू ठन निकलथे, चटनी टाइप के हो जाथे। ठीक है संगवारी हो, त हमर सब्सक्राइबर भाई सेवक खूंटे के ओखर बर्थडे हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना पूर्ण करे संगवारी हो। अउ हमर दीदी लक्ष्मी धिवार के ओखर बेटी के स्वीटी के ओखरो जन्मदिन हे, त ओहू ल बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ल पूर्ण करे अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहा। अउ अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।